श्री राम जय श्री राम जय श्री राम जय श्री राम जय श्री राम। रुक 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 रुक, कान खोल के सुन ले तोनी सब आदमी। हई कोनो दुकानदार ना बचे के चाहिए, सबसे चंदा लेवे के बा। काहे कि अयोध्या में प्रभु श्री राम आ रहल बा। हाँ, श्री रामचंद्र की जय श्री राम। आओ जल्दी आओ, चल सब दुकान में जो, सब दुकान में से चंदा लेवे के बा। चला इधर आ। जय श्री राम भैया। जय श्री राम जय श्री राम। कहे करा लगा कि चंदा उंदा दे दी। ला कितने चंदा देवे के पड़ी? जौन रवा के सर धावा दे दी। ला 111 रुपया लिखी। ठीक है भैया, चलो तने। जय श्री राम जय श्री राम। आओ। जय श्री राम छोटका मालिक। देखियो बात ऐसा बा कि 22 जनवरी के हमरा अयोध्या में राम जी जा रहल बा। कोई खुशी में रहुआ के जौन सरदा हो के हमरा के चंदा दे दी। ठीक बा, चलो तने। जय श्री राम। जय श्री राम। ओ जय श्री राम भैया। ओ जय श्री राम भैया। हो कहे कराला का कि राम लाला वाला स्थापित बा, तो हमें कुछ चंदा उंदा होके त दे दी। हाँ लीजिए। ले ले। हाँ ठीक बा, चलो चलिए चलिए चलिए। ये भूती सीतामढ़ी, भूती सीतामढ़ी। जय श्री राम जय श्री राम। अनिया की भूती सीतामढ़ी बाद में कर लिया, तनी अयोध्या चल के हमने सबको चंदा उंदा दे देती तो ठीक रहलक। देखा बाबू, राम जी के तो हमहू बारा मानी ले, लेकिन अभी तक लेको को पैसेंजरे न बैठल बा। अरे कैसन बात कइले बारा भाई, तू चंदा दे के देखा ना, मर्दे पैसेंजर का एकदम ढाट लग जाई मर्दे तो। अच्छा ऐसा बात बा। हई रखी, चढ़ा ले हमरा नाम पर। हाँ चढ़ा देता नहीं। जय श्री राम जय श्री राम जय श्री लागल भाई, लागल भाई। आइए समरसा भूती, समरसा भूती। हाँ तो ठीक बात, तो जो आज के चंदा तो उसला गेल, अब काल मिलल जाई। ठीक बा ठीक बा। ठीक बा, जो का चाचा पेपर पढ़ता रहो तब। चाचा राम मंदिर के बारे में कुछ छपाइल बा कि ना हो? देखा ना वो पूरे पेपर में तो रामे मंदिर के बारे में देले बा। तब चाचा राम जी से मिले अयोध्या चले के बाकी ना? ना बउआ, हम पूरे पुरान हो गए, हम का करे जाए अयोध्या, आ तू सब चल जाइहा। ऊ सब तो ठीक बा चाचा, बाकी तोरा पता बा ना कि 22 जनवरी के फिर अपना भारत में दीपावली मनी। अब चाचा 22 जनवरी के घर में दीप उप जलावे के बाकी ना? का बात करता रे बउआ, 22 तारीख के अयोध्या में राम जी आवे वाला बा, आ दीप ना जलाए, एकदम धूमधाम से हम अपना घर में दीप जलाए। हमी का पूरा भारत में धूमधाम से दीपावली मनी। आ तेहू सब सुन ले, कौनो कंजूसी मत करिए। चाचा बुधना नहीं खेलो कहाँ गेल बा? पता न कहाँ गइल बा, सवेरे से हमरो नजर नहीं खे पड़ल। तो ठीक बा चाचा, तू पेपर पढ़, हम सब चलत तानी। जय श्री राम। जय श्री राम चाचा। का बुधन तोरे घर से आवता नहीं, हमनी के कहाँ रहले हो? हमरा घर से आवता रे, और बाबू रहला का घरे? हाँ हाँ रहलो हुआ, पेपर पढ़त रहलो हुआ। देख बात ऐसा बाकी कुछ पैसा के जोगाड़ कर, हमनी सब जना के अयोध्या चले के बाद। तो ठीक बा भंडारी, इतना दिन के बाद श्री राम जी आ रहल बा, तो हम लोग अयोध्या जरूर जाई। हाँ तो ठीक बा, लेट काहे कइले बारे? सब अपना अपना घरे जो, पैसा के इंतजाम कर, हमू लेके आते ही। ठीक हो जो। मतारी ये मतारी, एगो बात कही, खिसियेबे ना नु? तो खिसियाए वाला बात होई तो खिसियाए ना, बोल का बात बा? ए मतारी देख, मतारी हमनी सब दोस्त मिल के अयोध्या जाता नहीं सब। काहे खातिर रे? ये खातिर कि अयोध्या में राम मंदिर स्थापित हो रहल बा, तो हमनी सब दोस्त के साथे जाता नहीं सब। तो ठीक बा जो। ए तो जो पैसा पैसा ए पैसा वैसा हमरा ना चाहिए जो। आए गे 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 मतारी गे, पैसा तोरा ना हमरा चाहिए, हमरा। सुन ना बेटा, का करबे पैसा? उमा सब चीज के व्यवस्था होइते बा, उजर उजर मिलिए जाई। त का जरूरी बा पैसा के? अरे तो उ सब के व्यवस्था बा, ई तो हमरा पता बा, बाकी पैसा देबे तब ना तोरा खातिर सने सुने नया नया चीज लेके आई। ठीक बा बउआ, पहले 1000 रुपया हमरा लगी प्रसादियो लइए, आ चूड़ियो ले लइए, आ एगो साड़ियो लइए। हां ठीक बा, लेते आई जाता नहीं। अच्छा तो ना बढ़िया से जाइए। बाप रे बाप, इस साला तो पूरा आलू साला कुतबा खन देले बा। इस साला मूसो के दवाई धने नहीं तो साला कुत्ता खा जाला। बताओ तो साला ऐसे रही तो साला हमने सब जी अब। भैया ओ भैया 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 बात में करे, देख साला कुतबा पूरा आलू खन देले बा।
देखता कहाँ कहाँ खन ले बा। ठीक बा भैया ई हम देख लेम। अब न ऊपर एगो जरूरी बात करे के बा। देखो बात ऐसा ना कि हम सब दोस्त अयोध्या जाता नहीं आ इहो जाता रे ना। हाँ भैया हमहू जाता नहीं। जाता रहे तो हम का करे जो अब भैया बात ऐसा बा ना कि हम सब दोस्त मिल के भगवान राम खातिर चंदा उठैनी है और ओकरे प्रसादी खरीद के हम सब दोस्त अयोध्या जाए के चाहता नहीं। ना ये तो बड़ा बढ़िया काम करता रे। तो वही खातिर पैसा लागी कि ना? हाँ पैसा तो लागी। हाँ तो वह भाड़ा किराया दे देती तो हम सब चल जाती। अच्छा ठीक बा जो जिंदगी में कोनो तो अच्छा काम कैले है। बाकी जो बढ़िया से वरदान उरदान मांग लिए और भगवान के प्रसादी जरूर चढ़ाइए। ठीक बा प्रसादियो लेके आए। हाँ प्रसादियों ले जो और जो बाकी बढ़िया से जाइए। हम तंगा यहाँ आलू के देखा था नहीं कुतवा पूरा आलू खन देले बा। अच्छा ठीक बा देखो। जा वो कहाँ रह गेल रे? ए उ कहलकू ना उ सब चौक में रह। हाँ चल। जय श्री राम। तो खाना पीना सब रख ले बारा ना। ए खाना पीना का रखी सब वहाँ व्यवस्था बनल बा। चल चल प्रभु श्री रामचंद्र की